तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नए ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, हमन ह ना, मतलब, अभी गे रहे हन भागवत सुने बर, भांचा भागत हेवे। तो संगवारी हो, हमन ना भागवत सुने गे रहे हन। आज ना भागवत के अंतिम दिन रहिस हे, लास्ट दिन, पांचवा दिन। तो हमन ना सुबह से बैठे रहिस हवे महाराज जी ह, मतलब, 8 से 11। तो हमन सुबह से 5 बजे से ही चले गे रहे हन। तो ना ओकरो वजह से सुबह सुबह ना वीडियो स्टार्ट नहीं करो, लेकिन वीडियो ना बहुत टाइम के भी स्टार्ट कर रहो। वहाँ एक छोटे से वीडियो बना हो, भागवत में गे रहो ना सुने ल तेखर पब्लिक मन के। तो वही ला ना अभी सामने में डालहूँ संगवारी हो। और जय जोहार नहीं बोले रहो तभी बोलत हो। तो अभी ना फिलहाल भांचा मन सन गे रहो, भांचा दीदी मन सन में। तो अभी आए हवन हमन ह, तो अभी दीदी घर हो, तो फिर घर जाहूँ खाना वाना खा के दीदी मन घर ले। ननोनी, ए भांची हरे, एक झन अउ ए वो एकदम सर्दी धर ले, मतलब, ए देख, देख, देख बुकाला, हेलो बोल दे। आ ना, आ, आजा। आ, आ, की रोथे। तो संगवारी हो, वीडियो ना लास्ट तक जरूर देखो, छोटे से बना हो होती। अउ कौन कौन गे रहो नागपुरा में सुने बर, तेला बताहू, मैं एको दिन नहीं गे रहे हूँ। अउ मतलब देख, शुरू होइस ना, पहली दिन गे रहो वहाँ पंडाल देखे बर की के, अउ ओखर बाद के लास्ट दिन गे हवो। तो कौन कौन लास्ट दिन गे रहो, तेला कमेंट करके बताहू, मैं गे रहे हूँ। तो चलो वीडियो ला पूरा देखू, अभी डालहूँ सामने में तेला। तो वीडियो अच्छा लगे लाइक शेयर कर दो, वीडियो में चैनल में तो चैनल सब्सक्राइब कर दो। ये भांचा देखते गिरी को देखर से दिया रे। आप बोल दे नहीं, चल जय जोहार बोल दे। जय जोहार। संगवारी हो, मामी चैनल ला सब्सक्राइब कर दूंगा। बाय, चलो ता। तो चलो मिलबे एक नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार संगवारी हो, पूरा वीडियो देखो लास्ट तक। बाय बाय, राधे राधे, श्री शिवाय नमस्तुभ्यम। भाई दे मेरा। नहीं चलेगा, इस बात का विशेष ध्यान रखें। अपने बच्चों को हाथ पकड़ कर रखें। सब अब घर जाए के तैयारी चलत संगवारी हो, सबके देखो लास्ट दिन हरे आज। कति बजे जाबो दीदी? तो इतनी बजे सब जाते घर। तो संगवारी हो, इतनी बार देखो, ये सब सामान बचाते घर जाए के टाइम ना दीदी अगरबत्ती लिहूँ कि ना लेत हेवे दे। और अभी जाबो घर, ये देखो चना लेत हे दीदी, इसमें लेके। हाँ। ये देखो। और अभी लगत हे घाम। तो चलो बने रहो ब्लॉग में। घर में दीदी। संगवारी हो, अभी हमन जात हवन घर। ये देखो ना, फिर सब बोरिया बिस्तर धर के जात हे। जेन मन आहे ना, तेन मन ह पूरा 5 दिन रहिस, तेन मन ह। ते दीदी सब खाऊ खजानी मन ह, सब बंदन वगैरह मन सब आहे हवे। देखो, तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। अब जाए के बाद मिलथों घर में। पूरा रास्ता में एकदम भीड़ हवे, तो जल्दी जल्दी रेंगबो गाड़ी में, गाड़ी बहुत दूरिया में हवे, तो माथे पर टीका, चंदन, तिलक लगाने वाले। टीका लगा ले, हमरो घर ते पापा ला आहे तेन वाले हैं।